कइसे बे सूर्या? तैं मोर दोस्त हस कि दुश्मन हस रे? दोस्त आंव बे। त का निपोर ले दोस्त हस बे? का हो गे बता साले बे। शादी करे हंव पूरा। हाँ। ना एक कनी तैं चुरमाटी म आएच, ना मोर बारात में आगेच, ना मोर चिकन हरदी कुछ में नहीं आए, त तैं का आदमी हस बे? सुन ना, सुन ना, सुन ना। अरे मोरो ममा के बेटी के शादी माड़ गे रहिस, चार उहें चल दे रहेंव मैं। अबे तभो ले एक दिन टाइम नहीं निकाल सकत रहे बे, एकदम बे। अरे, मैं सुने रहेंव गा, जाने गुल्लू के शादी होथे कहिके। हाँ। मैं कइसे भुला देतेंव तोर शादी ला? मेन मोर दाई खप गिस ना यार, चल मोला लेके चल, मोला लेके चल, अइसे कहि दिसे। अबे अब लेके गेंव ममा मन ह, त हरो को आली चास ला नहीं दिस मोला। अब तोर बिना साले मोर खुद सुकुड़ दुम होत रहा, कोनो सपोर्ट करइया नहीं है। तैं त झन मोर मित्र पूरा गांव भर में। मैं समझाथंव, लेकिन वो कति जरूरी रहिस ना, एको झिन रांधे पसाय बर पूरा कइसे करते तइसे हो गे रहिस ना। ठीक है बे, कोई दिक्कत नहीं है। सुन ना ता, हाँ। भाभी भी फोटो देखा, कइसे काय कतका पढ़े लिखे, कुछ पते नहीं चले भैया। तोर भौजी हा, हाँ। वो हा कॉलेज कर डरे हे। हाँ। ए दे अभी ना, हाँ। वो काक फॉर्म निकलही यार। अरे, एक फॉर्म निकलही कलेक्टर। कलेक्टर। कलेक्टर के तो परीक्षा देवाही। हाँ। हम लोग भर के अगर लग गे भाई, भगवान कृपा से नौकरी, साले हम पइसा में खेलबो जी। हाँ। कलेक्टर बन जी, गाँव घर के नाम रोशन करही गा। हाँ, बात तो सही है। पेपर में पास हो अउ वइसे बोलबे त हमर बाई भारी खूबसूरत जी। हाँ। साले ला विश्व सुंदरी से बरोबर दिखथे। ये मतलब हीरा पाए हो कि दे? हीरा पा गेंव गा। सुन ना भाई, सुन ना। एक हाथ में है। अरे तोर शादी में कुछ देखना यार, हमरो यार, ऐसे मजा नहीं आया अकेला यार। अरे, मोर सारी नहीं है। हाँ। एकलौती, लेकिन ओकर कका टूरी मन हे बे एकदम झां झां दिखथे। अरे तब तो सारी नहीं लगी रे, वही हाँ, मन के बात करत है। साके नहीं है ना बे। ओकर कका टूरी मन हे, हाँ। बस एकदम झां झां पीस। तैं तो बारात में नहीं गेस ना, वही मेर गड़बड़ कर बना देस। दे रे, तोर हाथ पर जोड़त हंव, बना दे। ले, मैं बना दूं, मैं बना दूं। मैं ये सोच के कहत हंव, अभी शादी के सीजन चलत हे। हाँ, हाँ। मैं कहे, यही निपट जाते, महूं कहत हंव, खेत उत बेचे हमर दाई हे जाने, वही पैसा उसा बचे त शादी उदी। चल बे, जाते अपन ममा के टूरी के शादी में बिजी रही साले, तैं ले ना, गुस्सा मत ना भाई, ले ना रे। गाँव भर में साले मैं सब झन कर ऐसे छाती ठोक के कहत रहे, मोर भाई सूर्या ही, मोर भाई सूर्या हर में सपोर्ट करी। साले तैं पूरा मोर नाक ला कटा देस बे। तो वो कहा से जमा देते के तैं, हाँ। ले ना बे, जम नहीं। का कंजरबाजी कर रहे सारे मोहल्ला में पूरा बे? अरे बस ये दे यार, बर बिहाव करे रहेंव, तेखरे चर्चा चलात रहे तो नहीं गे रिहिस हे बारात। का गे? बर बिहाव? अरे तोर बर बिहाव देखेन बे, कतका महान भगवान, महान आदमी बना रही है। सुन ले बे, सुन। बता, बता। साले भाई गे रहेन एकर शादी में, इनवाइट तो दे रहिस, मस्त एकदम इनवाइट कर ले, देख बे साले ऐसे लगा कि बहुत बड़ा विशेष शादी है। हाँ। सुन, बस सुन। लाखों करोड़ों खर्चा करे भाई, पर शादी में सुन दे। खुशी में गे रहेंव मैं। ना सुना बे, बात ला पहले सुन। ओकर बाद कहले, अब मैं गेंव भाई खाना खा ले, ऐसे करके यार। हाँ। चावल ला खांव, चावल नहीं चूरे। ये। दार ला दे पिए, दार ला दे, दार पानी का तर, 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 तर। तैं सुन अभी, का कहत तैं सुन। ओकर बाद वो सब तो ठीक है भाई। हाँ। अब भाई, हमर का रहिथे, जुगाड़ रहिथे। जुगाड़ रहिथे। पानी उनी दारू ऊपर अलग से होथे। तो एक आगे से इंग्लिश मंगाओ भाई, इंग्लिश। बोले कि नहीं बोले? हाँ, बोले तो रहे। इंग्लिश बर बोले रहिसे, ठीक है। हाँ। हम कार छोटे मोटे नहीं ना। हाँ। सीधा 1000, 1500 में कुछ मिलथे भाई, तेल वाला ठर्रा नाम ठर्रा खा देथे। ज्यादा। अउ करे थे मउहा डाल के ना रे। ओहो। अबे साले, चुप मत खोल ना बे, चुप, चुप रह बे। चुप बे, चुप। चलो, आओ, खबर बताता भाई। हाँ, बताता, बताता, अब ना, अभी तो कुछ नहीं होय। जब शादी में गेन बारात में, हाँ। ठीक है, हाँ। बारात में कहीं जानथा? हाँ। अब आ भाई, का होथे, डीजे लगाथे। अरे, जान जगह पोंगा ला लगातिस, ए सारे लइका मन ढना, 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 ढना। वो हमर लइका मन, अरे, हमर घर के जो लइका रहिस ना, ये मन जिद करिस सर, हमन बाजा बजाबो कि तमन उही मन टेंडर ला दे दे रहेन। हमला का पता, सुन, बाहर के आदमी की कैमरा बा? हाँ। सुन बेटा, अभी कैमरा के बात ला सुन, बता कैमरा के बात ला रे। ओ कीपैड मोबाइल थे रे, हमर दाई मन धरे हो रे, अभी देख ले के, हाँ, अब बातचीत चलथे, हाँ। हमर थोड़ कन दिखाथे कैमरा फोटो तोला। ओ साले दिला एक झलक कोन पीले रहा बने यार, अब मुँहे मुँह तीर मत ऐसे, ऐसे, ऐसे। कीपैड में दे, दे, दे। चल बे भाई के। साले, अहू मा का का धंधा? आईफोन बे, कैमरा लगा, 1.5 लाख के कैमरा लगा। हाँ, दे लगा। ऐसे लगा दिल पे साले नहीं जाने जी, का करबे दोस्त यार, घर के तीर के आदमी है। चुप रह। भाई के बे। चुप रह। अब मोला लगिस मैं काबर नहीं के बड़ा। ठीक है भाई। माँ कसम मैं अरे, ओखल अच्छा भाई, जब भंडारा में खा लेते। ये अपन जातिस ना अपन दुल्हन के घर, हाँ। तो भाई वो गोबर इस ना, तो हाँ। सारे टाइगर बम का लगा रहे हो। ए, दादा रे। एक बार फुटती ना, मुंह छिटकी के, लेकिन वो नसीबे खराब है साले, मैं ही फूट के कारण कि कोच के मुंह फोड़ा। अबे, तुमन दोस्त नहीं बेटा, तुमन दुश्मन हो रे। साले, तुमन दुश्मन, अबे तुमन देख लूं, अबे तुमन देख लूं। अबे अरे नहीं बोल, नहीं बोल, अबे हट, नहीं बात कर। अरे छोड़। ऐसे कंजूस यार। अरे जा, नहीं पार्टी नहीं कर साले। ए, खाना ना बन गया का वो? ते का किहे हस मोला? अरे भैरी हो गेस का, तोर कर पूछत हों खाना उना बन गे हे का कहिके? मोला केहेस ते खाना खाय, खाना बनाय बर। ना तो तोर भूत लगाहूं, तोला नहीं कहूं ता। देख जी, शादी से पहले मैं तोला बोले रहेंव ना, शर्त रखे रहेंव ना बीच में मैं हा, कि मैं जब तक आईएएस के पढ़ाई पूरा नहीं कर लूं, जब तक वो रिजल्ट नहीं आई, तब तक मैं कुछ काम नहीं करूं घर। तो बोले रहेंव कि नहीं बोले रहेंव, तेला बता। अरे हाँ, हाँ, कहे रहे ते, मन मन में पढ़ा था तो दिमाग ला खराब करके रख दे। ए, दाई। मैं तो कुछ बुता नहीं करूँ, काफी कर अभी एकदम बहुत कम पढ़ाई करना है। हाँ, मत कर जा। ए, दाई। का गा? या तो। का? ये तो भात तो कुछ बोल रहा है, कुछ नहीं करो कहिथे, साले टेंशन में आ गे ना भैया। त भूखे रहिबे बेटी, जा रांध दे वो, रांध दे। देख दाई, अभी पेपर है, देख, ये जो सामने में आ गया, अब मैं पढ़ाई नहीं कर रहा हूँ, तो कैसे पढ़ी ले बता? एक कनिक समय नहीं मिला मोला। पढ़त पढ़त तो दिमाग खराब हो जाथे, लेकिन वो पढ़ाई छूटे नहीं। काम काम कहा था दाई, तू ही मन दोनों झन काम ला कर रहा, कोनो झाड़ू लगा रहा, कोनो खाना बना रहा। मैं कलेक्टर बन जाऊँ ना दाई, तो दू तीन तीन झन नौकर रखूँ, देख ना। तुमन ला ना काम करे के कोई जरूरत नहीं पड़ी अभी, लेकिन मोला फिलहाल पढ़ाई करन देवा। टेंशन अउ मोर बोझ दिमाग में मत करा, एक तो पढ़ाई के टेंशन, यहाँ तो बूता करा, कर कर, ऐसे ही के टेंशन करा, तो मैं पढ़ाई कहाँ कर सकूँ बता? आप मन जाके पढ़ाई कर सकते हो। दाई, ते ऐसे कर, भात ते रांध दे। हाँ, तो वही जगह समझात हूँ। अच्छा, जा ना पढ़ाई कर दे, अच्छा, तो ही देखा। दाई, का हे? ते ऐसे कर ना, वो अंधरा उंधरा मढ़ा दे भात उतला। हाँ। मैं तब तक झाड़ू अउ बर्तन वाला मैं मांज मांज के रख देता हूँ। त सब बुता ल कर रे भड़वा, तोला बार बार बोले, गरीब घर ले ले लाबे, देहाती के लड़की ले लाबे, शहर के डौकी बउरा पे के लाया। जा तक कुछ भुगत, मैं कुछ करे बा, सियान आदमी ना, तोर रांध पसा के पानी भर के तोला पिया रे, तो डौकी आए बा, जाओ ती मैं कुछ नहीं करो। दाई ते भात बस रांध दे, मोर पसा बस नहीं है वो, भात बस रांध दे, मैं बाकी सब काम ला करके रख दूँ। का बताओ रे टूरा तोला रे, ले जा, बकरा हो जा। साले ला बिहाव के बाद में पानी भरे जाए पड़थे। चल त भोले, ला देथंव एकाध घघरी, मोर काय होही। ए, गुलशन भैया, सुन ना। आय, आय, आय। मैं का बोलत हंव, तुंहर के बाई हवे का? हाँ, हाँ, हवय ना। हाँ, अच्छा, घरे में हवय ना? हाँ, घरेच में हवय। हाँ, ले ठीक है। वैसे पीछू डहर का है? कुछु नहीं है दे। देखा ना, कुछ तो हवय का? एदे कुछु नहीं है। ओ हाथ ला देखा। कति हाथ ला? ये वाला हाथ ला देखा। कति डहर? ए, ये का, ये का? अच्छा, ये है। ए, नवा लेके आत हंव, नवा लेके ला। त घरे डहर ले नवा लेके आत हस। मैं तोला का दुख ला बताऊं बहिनी। कुछु बुता नहीं करे, सब ला हमिल करवाथे। आईएएस के परीक्षा देवाहूँ, कलेक्टर बनहूँ कहिथे। त हम ह नौकर असन काम बुता ल करत हन। ले जा। ले ठीक है, देख लेगा। हाँ। किरण। हाँ रे। ए किरण। हाँ जी, हाँ रे बोल। कति हस तैं हा? अरे यार, मैं छत में हूँ, आना छत में। आ था, आ था, आ था। किरण। हाय। हाय। अउ बता, अउ बता, अउ तोर पढ़ाई वढ़ाई ठीक चलत हवय ना? पढ़ाई लिखाई तो बढ़िया चलत हे। मैं वही बोलत रहेंव, इतना अच्छा पढ़ाई करत हस तैं। वाह। तैं आईएएस बन गे, किरण, तैं आईएएस बन गे। सुन दही मोर घर वाला ना तो फिर ना धनिया मिर्चा बो दी। अउ कैसे तो ये सब कैसे करत हस? अरे मैं ना तोला बुलाए के चक्कर में ना, मैं ना मोबाइल चुप एमा रख दे रहेंव जाने। हाँ। ऐसे करके। हाँ। अब मोला तोला बुलाना रहिस हे। हाँ। त छत में आ रहेंव। त तोला कॉल करे रहेंव कि आबे रहिस हे कि। त सुन ना, चल ना रील बनाबो रे। नया नया गाना है ट्रेंडिंग में। सही में? हाँ। अरे चल ना पगली वाला गाना बनाबो। एक गोरी वो गोरी वाला। अरे चल ना, त मैं ओकर बर ना एक नंबर स्टाइल से। चल चल गाना लगा। हाँ, चल। ए गोरी वो गोरी वो, गोरी वो गोरी वो, मोला मोला तोर से भारी लागे, लागे, लागे। ए गोरी वो गोरी वो। दूसरा, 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 हाँ, दूसरा, दूसरा, ये वाला। रस ले जा मोर जोड़ीदार, आना मजा ते मार ले, आना, आना, आना। ओ, मोर घर वाला आके कैसे लगत हे? मैं पढ़ाई के चक्कर में मैं ना पानी भर नहीं गई हूँ रे। देख ले तो अच्छा बमकही तोर बर। मैं जात हूँ। बाय, बाय, बाय। हाँ जी। ए दाई, किरण। हाँ जी। अरे कति जल्दी आ, उतारे लग तो। हाँ, आत हँव, आत हँव, आत हँव। बहुत नहीं बने रहा। कैसे होथे, का करत हस, कब से चिल्लात हंव मैं? अरे पढ़ाई तो करत रहेंव जी। अरे धन्य हे तोर पढ़ाई में। ले जा, जा, जा पढ़ाई कर जा। अउ कुछ काम बचे हे का? किरण सुन ना, मैं है ना जात हूँ, ठीक? हाँ, ले ते जा। या, का काम रहिस तो? रील बना रहे हैं। हैं? नहीं, मतलब कोई मतलब पढ़ाई कैसे चलत हे पूछा है। अच्छा, तहूँ आईएएस के तैयारी करत हस का? नहीं, नहीं, ठीक, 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 करो, करो, हाँ, हाँ, हाँ। अउ कुछ काम थोड़ी बाचे हे। एती सुन ना जी, ए ना अंगना ह पूरा गंदा दिखत हे, एला झाड़ू लगा दे। अउ ना मोर बर ना एक ठो जनरल नॉलेज वाला ना बुक ले आबे। चल ठीक हे। हाँ। अगले महीना काबर के पेपर हे जी, त कहत हंव। हाँ, हाँ। चलो ठीक। दाई। का बेटा? अलकरहा थकासी लगथे सही में। साले हम अतका थक जथन घर म काम कर करके। कोन जनी कब एहा आईएएस के परीक्षा दिही, पास होही, कलेक्टर बनही, कब घर म नौकर चाकर आही, कइसे लगथे? साले हमरे घर में साले हमी नौकर बन के रहत हन भाई। आही बेटा, आही। पढ़ाई बर सही ध्यान लगाही रे। हाँ। दिन भर ओला पुस्तक धरे देखबे, हाँ। दिन भर पढ़ते देखबे, हाँ। करथे ध्यान, करथे लगत हे। अच्छा। बनही रे, बनही, आही, आही। ले ना, देखा चला, अब परीक्षा दुख झेल लेबो। हाँ, हाँ, हाँ। दुख झेलबो बेटा, हाँ। कैसे करबो रे? हैं? हाँ। अब पढ़ावत हन त अब थोड़ा बर काबर गलती करी, नहीं? हाँ, वैसे भी अब कुछ ही दिन बाद तो बच गे परीक्षा बर। कथे नहीं, अब हाथी हर नहक गे हवय। अब पूछी भर के बाँचे त ओतका बर काबर नुकसान करबो ओकर? तइसना से सब पढ़ाई कर रहे। अब थोकन बर ओकर समय परीक्षा के आए हे, अब बिगाड़बो त हमन का बहुत नुकसान होही। हैं? ले। ले, करे धक बेटा। हाँ, कुछ बनाच भात, कुछ बनाच, भूख लगत हे एकदम हो। अभी नहीं बना हे बेटा, नहीं बाँचे एको ठन। ये दे, अबे मान डारे, अब बनाहाँ। कैसे? हाँ, हाँ, बनाहाँ बेटा, ले, ठीक, मैं थोड़ा आराम करत हूँ, हाँ, जा, जा, जा। आवाज देबे। हाँ, हाँ, जा। किरण, पढ़ाई लिखाई बढ़िया चलत हे? हाँ जी, एक नंबर चलत हे, मस्त चलत हे। हाँ। हाँ। हाँ, त टेंशन मत ले, मैं पास हो जाऊँ, त मोर ऊपर भरोसा रख। हाँ। त सुन ना, तोर लुगरा उगरा कहीं वगैरह वगैरह बचे कहीं धोए धाए के? हाँ, बचे, मैं बाहर में रख दूँगा, धो देबे। हाँ। हाँ। चल ठीक है। हाँ, तो तोर परीक्षा एकदम नजदीक आने वाला है। और बढ़िया लगत हे मोला पढ़ात हस त। अरे मोर छाती ना एकदम ना 56 इंच के हो गए हे। मोला गर्व है तोर असन डौकी पाके हो। हाँ। सही में? ले ठीक है ना? हाँ, पढ़ ले ना, अच्छा से पढ़, हाँ। हाँ जी, हाँ, पढ़ा। अरे, पूरा गांव भर में साले मोर असन आदमी कोई। कौन है बे? ए, गुल्लू कैसे? अरे यार, मेरे भाई सूर्य, तेरे बहुत बढ़िया यार, बहुत दिन बाद में। अरे, भाई, तैं पियत खात नहीं रे, कैसे आज एकदम लुक्स हो गए हस गा? अरे हम नहीं पिए हन जी। अरे देख ना भैया, नाली उली गए थी बरगा। नहीं, पिए हुए बर मैं नहीं पियो, हाँ। बाकी एंजॉयमेंट में कमी नहीं रहिस हे। हाँ, हाँ, वो एंजॉयमेंट हा कैसे न करिस बताओ तोला। हाँ, हाँ। आज मैं बिकट खुश हूँ पगला। हाँ। आज मोला एक झन के ना अच्छा क्लास लेना है। अच्छा। अब जानथस तो क्लास मतलब समझ गया मैं, है ना? हाँ। अरे तो पिए खा मत करे तने यार, कभी मैं हाँ वैसे देख, ये बर में है जानथस ना, पियो नहीं देव भाई। हाँ। सूर्या भाई। बताना अच्छा, भैया। तुमन मन के नाम उल्टा उल्टा लेथो ना, सूर्या भाई, देव भाई। देव भाई, हाँ। चल ना, मैं तुमन ला शाम वाम के मिलहूँ, व्यवस्था मैं कर दूँ घर तुमन तक के। थोड़ी छोड़ दी, नहीं, अरे पगला, अपन जा सकता है घर तक। ले तब आराम से जाबे भैया, ठीक? हाँ, हाँ। ले चल, ठीक है, चलिए देव भैया, हम दाई, ए दाई। का रे? ओ, हमर आईएएस ऑफिस, हमर कलेक्ट्रेट महोदय कति बर हे? हेलो, पढ़ाई करत हे बेटा। पढ़ाई करत हे? हाँ। परीक्षा तो हो गए हे, वो तो भैया टॉपर करे हो, वो का पढ़ाई करत हे? निकाल दे, कलेक्टर साहिबा। ए कलेक्टर महोदया, अरे भाई, आप मन के गोड़ कति हे दाई, अरे आप मन कलेक्टर बन गए हो, हमर पूरा गांव भर में नाम रोशन हो गए साले का। हम मिठाई बांटबो अब। तब मैं ना मैडम ना सैल्यूट करना चाहता हूँ। हाँ बेटा, हाँ। सैल्यूट करो। हाँ। ये सैल्यूट है मैडम, सैल्यूट है। ये 24 घंटा पढ़ाई करत हंव कहिके आले हा, मोला झाड़ू, पोछा, बर्तन, यहाँ तक अपन लुगरा, साया वगैरह वगैरह मोला तको कचवाए हे। हम कुछ नहीं कहे। अउ आज पूरा भारत में दाई मानबे नहीं, पूरा भारत में हाँ। 1 से 100 में सबसे आखिरी महिला है। है ना? सबसे आखिरी महिला है। सबले आखिरी। ये यहाँ आदमी में बर्तन मांजो, बर्तन करो, सुन, पानी कांजी भरो, रांधो गढ़ो, अउ तब पढ़त हंव दाई, कलेक्टर के नौकर लगाहूं कहत रहे। नौकर लगाबे। अब नौकर बन के घर में रहिबे। अरे, आईएएस बनबे, आईएएस। मोला एक बात बताइए कलेक्टर महोदय, जब आप मन 24 घंटा पढ़त रहे हो, त आप मन सबसे आखिरी कैसे आए हो भाई? हो ना जी, मैं ना बुक के ना बीच में मोबाइल रख के ना रील देखत रहे हूँ। ये रील, रील देखत रहिस साले हा, रील देखत रहिस। सुन, आज के बाद में तोर अढ़ाई लिखाई, पढ़ाई लिखाई, गढ़ाई लिखाई सब बंद। नहीं दाई? अब नहीं पढ़ाबो सब दादा। बंद। काबर पढ़ाबो? ऐसे पढ़ाही। ये नहीं पढ़ा सकत है, सब बंद। मोर दाई बेचारी काम करके थक जाथे, त अब पूरा घर के काम बुता ल तैं संभालबे। संभालबे। आँखी देखाथस ते, आँखी देखाथस। सब घर के काम बुता संभालबे। आजकल तोर नो पढ़ाई, नो लिखाई, ओनली ऑन फॉर ड्यूटी। अउ अगर तोला कहीं कलेक्टर बने के शौक है, तो ते अपन बाप घर जा कलेक्टर बन सकत हस। ना दाई? अब ऐसा काय इहाँ कलेक्टर नहीं बन सकत। हम उठा रांध के देबो, पानी भर के देबो, एकर कोन्हा कपड़ा कांचबो, नौकर लगाहूं दाई, 2 महीना अउ रहिया दाई, ये दे नौकर लगा दे, हम एकर नौकर बने रहे। अब ये नौकरानी करके काम करी तो ठीक है, नहीं तो जाए निकाले, निकाले ला, ये रखा ना, अपन मइके में जावा यहाँ। दाई, इतना मत बोलो, मोला माफ कर दे प्लीज दाई, मैं उतना दोबारा गलती नहीं करा मैं। हाँ। अब सब काम करबे? हाँ, मैं सब काम कर लूँ दाई, लेकिन मोला माफ कर दे। ओ, अपन पति ला माफ करवा। ए जी, ए जी, ए जी। मोला माफ कर दे, ए हाँ। परी ए जी। ए जी, मोला माफ कर दे, मैं उतना गलती नहीं करा। ठीक है, जा ओती बर बर्तन उर्तन मन पड़े हे मोर मांजे के, जा मांजबे अउ चुपचाप खाना बनाबे। चल।